एक घांव अउ महाराज के पांव परो, एक घांव अउ महाराज के पांव परो। कैसे कर दे महाराज? अरे, नवा नवा शादी होवे ना, हाँ। ससुरारी जाबे नहीं तब पांव परे लाग। हाँ, बने कहा था। ये दे ओकर चाचा है, ये दे ओकर बड़े पापा है, ये दे ओकर कका है, एकर अउ का है, ये दे ओकर मौसी है। वो जतका ससुरारी में कुकरी नहीं खाबे ततका पांव परे लाग। उपाय कथो जानथस बाबा? कैसे? तरी पतोही ऊपर कुरता, अउ रही रही के आही मोर खुशबू। ओहो। अउ तोरेच सुरता तेंदू टीप में। टीप में। तेंदू टीप में भैया, तेंदू गिराबो तोर पीठ में।